ఓం గం గణపతయే నమః. గురుం గురుభ్యో నమః. ఐం సరస్వత్యై నమః. ఓం గణానాహం త్వా ఏ భూమివారే ఏషామవిరో దేవాన బ్రహ్మకర్ణ సమారదే పవిత్రో పవిత్రో వా సర్వావస్థాంగతోపి వా స్మారేణ్యం పుండరీకాక్షం సదాక్షాంతరశుచిః. ఓం ఐం ఆత్మతత్వసోనం ఓం శివతత్వసోనం స్వాహ శ్రీ విద్యాతత్వసోనం స్వాహ ఓం సర్వతత్వసోనం స్వాహ. ఓం కేశవాయ స్వాహ. ఓం నారాయణాయ స్వాహ. ఓం మాధవాయ స్వాహ. ఓం గోవిందాయ నమః. ఓం కేశవాయ స్వాహ. ఓం నారాయణాయ స్వాహ. ఓం మాధవాయ స్వాహ. ఓం గోవిందాయ నమః. ఓం విష్ణవే అమ్మలకి ఓం ఓం కేశవాయ సార్కు వేయమని. ఓం కేశవాయ స్వాహ. ఓం నారాయణ స్వాహ. మాధవాయ స్వాహ. గోవిందాయ విష్ణవే మధుసూదన ప్రవామన శ్రీధర ఋషికేశ పద్మన దామోదర సంకర్షణ వాసుదేవ ప్రద్యుమ్నానిరుద్ర పురుషోత్తమ అదోక్షణారసింహచ్యుత జనార్దన ఉపేంద్రరయే శ్రీకృష్ణాయ నమః. ఆసన ప్రాణ వినియోగ. ఓం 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 తదేవ లగ్నం సుదినం తదేవ తారాబలం చంద్రబలం దైవబలం విద్యాబలం గురుబలం. ఓం శుభే శోభనమూర్త్యాద్య బ్రాహ్మణ యవరార్తే శ్వేతవరా కల్పే వైవస్వతమన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబోర్దీపే భరతవర్షే భరతఖండే మేరో దక్షిణదిగ్భాగే శ్రీశైలస్యాగ్నికృష్ణా కావేరి మధ్యప్రదేశ సమస్తదేవత గురుదేవసని ఓంకారేశ్వర స్వామి దేవతాసని కృష్ణ పరమాత్మదేవతా సన్నిధో అస్మిన్ వర్తమాన వ్యావకారిక చాంద్రమానేన విశ్వవసునామ సంవత్సరే దక్షిణాయనే. ఓం వర్ష ఋతౌ శ్రావణమాసే శుక్లపక్షే స్థిరవాసయుక్తాయాం పౌర్ణమ్యాం తిథౌ శ్రవణానక్షత్రే ప్రాతఃకాలే శుభయోగ ఉపకరణ ఏవం గుణా విశేషణ విశిష్టాయాం శుభ. ఓం తదేవ లగ్నం సుదినం తదేవ తారాబలం చంద్రబలం దైవబలం విద్యాబలం గురుబలం. శుభే శోభనమూర్త్యాద్య బ్రాహ్మణాదిత్య ప్రార్థ్య శ్వేతవరా కల్పే వైవస్వతమన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబోర్దీపే భరతవర్షే భరతఖండే నేరో దక్షిణదిగ్భాగే శ్రీశైలస్యాగ్నికృష్ణా కావేరి మధ్యప్రదేశ సమస్తదేవత. ఓం గురుదేవ సన్నిధో కృష్ణ పరమాత్మదేవతా సన్నిధో అస్మిన్ వర్తమాన వ్యావకారిక చాంద్రమానే విశ్వవసునామ సంవత్సరే దక్షిణాయనే వర్ష ఋతౌ శ్రావణమాసే శుక్లపక్షే ఓం స్థిరవాసయుక్తాయాం పౌర్ణమ్యాం తిథౌ శ్రవణానక్షత్రే ప్రాతఃకాలే శుభయోగ కర్ణ ఏవం గుణా విశేషణ విశిష్టాయాం శుభతిథౌ సమర్థ సత్కృతిదాన్ గురుదేవనుగ్రహం లోకా సమస్తా సుఖినో భవంతు సర్వే జనా సుఖినో భవంతు. వరుణదేవతానుగ్రహం గంగాదేవి అనుగ్రహసిద్ధ్యర్థం ఓం మహాలక్ష్మి కటాక్ష హోమం అహం కరిష్యే. ఓం కులగోత్రోద్భవస్య యశ్వంత్ రెడ్డి నామధేయ ధర్మపతి సమేతస్య భర్గమనామధేయస్య పుత్రస్య దుర్గమనామధేయ సకుటుంబాక్షేమస్థైర్యవిజయ ఐశ్వర్యావృద్ధం ధనగణస్వాహనాదితం సర్వగ్రహదోష పరిహారార్థం మనోవాంఛా ప్రసిద్ధ్యర్థం. ఓం మమ వీళ్ళొచ్చే మీది గోత్రం ఏది? ఉల్లుట్ల గోత్రోద్భవస్య. సార్ పేరు రామసుబ్బాడే. రాజశేఖర రెడ్డి నామధేయస్య ధర్మపత్ని మహాలక్ష్మీదేవమ్మ నామధేయస్య సకుటుంబాక్షేమస్థైర్య విజయాయ ఆరోగ్యైశ్వర్యావృద్ధ్యర్థం. బాబు పేరు రవికుమార్. ప్రవీణ్ ఈశ్వరందారెడ్డి నామధేయస్య స్రవంతమ్మ నామధేయస్య ఈశాన్ రెడ్డి నామధేయస్య సకుటుంబాక్షేమస్థైర్య విజయ ఆయువారోగ్యైశ్వర్య. ఈయన పేరు ఇది కుమార్ రెడ్డి. ప్రవీణ ప్రవీత్ రెడ్డి నామధేయస్య ఖ్యాతమ్మ నామధేయస్య ప్రఖ్యాత్ రెడ్డి నామధేయస్య శ్రీయాంత్ రెడ్డి నామధేయస్య కుటుంబాక్షేమ ధైర్య విజయ ఆయు ఆరోగ్యైశ్వర్యావృద్ధ్యర్థం అనగన వస్తువాహనాదివృద్ధ్యర్థం సర్వగ్రహదోష పరిహారార్థం మనోవాంఛా ప్రసిద్ధ్యర్థం యావక్షక్తి పుష్పాలైన
ఓం మమ చింతలాయ చింతకాయల గోత్రోద్భవస్య పురప్నామదేశ్య ధర్మపతి గంగమ్మ నామదేశ్య కుటుంబక్షేమస్థైర్య విజయ ఆయు ఆరోగ్యైశ్వర్యాకర్మస్వాహనాది సర్వగ్రహదోష పరిహారార్థం వాంఛాప్రసిద్ధ్యర్థం యావత్ శక్తిదేవి. ఓం గురు బ్రహ్మ గురు విష్ణు గురుదేవో మహేశ్వర గురు సాక్షాత్ పరబ్రహ్మ తస్మై శ్రీ గురవేను రవే సర్వలోకానాం విశదే భవరోగిణాం ఏ సర్వవిద్యానాం దక్షిణామూర్తయే నమో నమః. ఐం బీజం హ్రీం శక్తి సంకీలకం ఐం అంగుష్టాభిరాం గదనిమ మధ్యమాభ్యమునామికాభ్యం నామ గనిష్ఠికామ్య ఐం కరతలకరపుష్టాభ్య నమ. ఐం హృదయారాం సరసేమం శిఖారూరం గవత్యాయ ఉష్ణాం నేత్రత్రయ పడు. ఓం భూర్భువస్వః దిగ్బంధః తదంగం కలిశారాధనం. ఓం కలిశస్య ముఖే విష్ణు డే రుద్ర సమాస్థితః. ఓం మూలే దతులిదో బ్రహ్మద్యమాత్మనాసుత చోదు సాగరే సర్వే సప్తద్వీపావలివేదో యజుర్వేద సామవేద రంగై సకలిశాంసం ఆయాంతు దేవార్థం పూజార్థం దృశ్యచేకార. ఓం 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 గంగే చ యమునే చైవ గోదావరి సరస్వతి నర్మదా సింధు కావేరు జలేస్మిన్ సన్నిధిం గురు కావేర్యో తుంగభద్రా చ కృష్ణవేణి భాగీరథి పంచముఖి దేవార్థం పూజార్థం దృశ్యతే. ఓం ఓం కలుషోదకేన పూజా ద్రవ్యామి సంప్రోక్ష దేవన్ సంప్రోక్ష ఆత్మానం సంప్రోక్ష. ఓం చిత్తమాగ్దేవికేతో అగ్ని వ్యాకృతి హోత జీవ పరమజీవ. ఓం చిత్తమాగ్దేవికేతో అగ్ని వ్యాకృతి హోత. ఓం ఓం ఇదే సన్నగా కట్ చేసి పెట్టి తులసి సన్నం కట్ చేసి. ఓం చిత్తమాగ్దేవికేతో అగ్ని వ్యాకృతి హోత. ఓం ఓం ప్రాణసవితో. ఓం హాం హ్రీం హ్రోం యం రం లం తదేవ మమ దేవాం హ్రీం హ్రోం సర్వేంద్రియాణి వాక్మనశ్చక్షోత్రజిహ్వాగ్రాణం శ్వాసరూపేణ జాగర్తిష్టంతి స్వాహా. పునీదే పునరస్మాచక్షు పునః ప్రాణవినోదే భోగం స్వస్తి ఆవాహితో స్థాపితో సుప్రసన్నో వరదో భవతో. ఓం ఇహ తిష్ఠ సన్నిధిం. ఓం జ్యోతి ఓం సూర్యజ్యోతి స్వాహ. ఓం అగ్నిర్జ్యోతి స్వాహ. ఓం ఓం ఆదితేన మన్వస్వా సర్వదేన మన్వస్వా యజ్ఞభగాయ. ఓం ఓం చిత్తమాగ్దేవికేతో అగ్ని. ఓం చిత్తమాగ్దేవికేతో అగ్ని వ్యాకృతి హోత. ఓం ప్రాణసవితో ప్రాణ. ఓం ఆదితేన మన్వస్వ అనుమతేన మన్వస్వ సర్వతేన మన్వస్వ. ఓం రిసేబే. ఓం ప్రజాపతియే స్వాహా ప్రజాపతిదం నమః. ఓం ఇంద్రాయ స్వాహ ఇంద్రాయదం నమః. అగ్నియే స్వాహ అగ్నియేదం నమః. సోమాయ స్వాహ సోమాయదం నమః. భూః స్వాహ ఇదమగ్నియేదం నమః. ఓం భువః స్వాహ వాయువేదం నమః. స్వాహ స్వాహ ఇదం సూర్యాయేదం నమః. ఓం ప్రజాపతియే స్వాహ ప్రజాపతియేదం నమః. ఓం అచింత్యాప్తకస్వరూపాయ నిర్గుణాయ గుణాత్మనే సమస్తజగదాధారమూర్తయే బ్రహ్మణే నమః. యం బ్రహ్మ వేదాంతవిదో వదంతి పరం ప్రధానం పురుషా దదాన్నే మోర్గదే కారుణం విశ్వదాంచ తస్మై చ విఘ్న వినాయకాయ యానందే నిరాధారే నిష్కళాయై నమో నమః. ధ్యాధారే విశాలాక్షశుద్ధజ్ఞానైక నమో నమః. ఓం గం గణపతయే స్వాహ స్వాహ. ఓం గం గణపతయే స్వాహ స్వాహ. ఇదే ఇట్లా వేయాలి ఇట్లా వేయాలి ఇట్లా ఏనికి తిరగాల్సి ఉన్నాయి ఇట్లా. ఓం ఓం గం గణపతయే స్వాహ స్వాహ. ఓం శ్రీ గణంజయాయే స్వాహ స్వాహ.
ओम महागणाधिपतये स्वाहा स्वाहा लक्षप्रदाये स्वाहा स्वाहा चिप्रसादाये स्वाहा स्वाहा अमोघसिद्धये स्वाहा स्वाहा अमिताये स्वाहा स्वाहा मंत्राये स्वाहा स्वाहा चिंतामणिये स्वाहा स्वाहा सुमंगलाये स्वाहा स्वाहा शापूरकाये स्वाहा स्वाहा ओम वरदाये स्वाहा स्वाहा नुंडि विनायकाये स्वाहा स्वाहा आह्वाहनाये स्वाहा स्वाहा ओम श्रीराये स्वाहा स्वाहा ओम गम गणपतये स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपतये सर्वकार्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा स्वाहा ओम ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय आग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा सत्यं योरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपते दैवी स्वस्तिरस्तु नः निर्मानुषेभ्यः श्रीं क्लीं गम ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा सृजीरुषा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपात् ओम विश्वतो भृत्वा अत्यतिष्ठा दशांगुलम् ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम पुरुषये वेदगं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं तामृतत्वेषानेदन्येनातिरोधे ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा एतावानस्य महिमातो ध्यायागुच्यपूरुषः अदोस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम त्रिपादोर्ध्वम् उदेत् पुरुषः पादोऽसेह भवात्मनः तो विश्वजक्राम शासनानशनेभिः तस्माद् विराडाजायतः विराजोऽधिपूरुषः सजातो अत्यरिच्यत पश्चात् पुरुषः ओम तत्पुरुषाय महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम तस्माद् विराडाजाय विराजोऽधिपूरुषः जातोऽत्यरिच्यत पश्चात्मतो पुरः ओम तत्पुरुषाय महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा यत्पुरुषेण विषा देवाय यज्ञं सन्तोऽस्य देदाज्यं ग्रीष्मशरद्भिः ओम तत्पुरुषाय महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ता परिदय त्रिसप्त समितकृताः देवा यज्ञं तानपद्रन् पुरुषं पशुम् ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्
स्वाहा स्वाहा तं यज्ञं बर्हिः प्रोक्षन् पुरुषं जातमाग्रता येन देवा जयन्तः साध्यायुरुशेचे ओं तत्पुरुषात् महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा तस्मादिग्नसर्वमृतं वृषदाज्यं पशुपुस्तारण्यं ग्रामयेच्चे ओं तत्पुरुषात् महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा तस्माद्विराडाजाजो ओं तस्मादग्नसर्वदा समृसज्जा तस्मादग्नाय तस्मादस्वाजायन्ते जीवकोपयगता ओं तत्पुरुषात् महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा तस्मादस्वाजायन्ते एके चोभयादतः कावो हदिग्निरे तस्माज्जातयावय ओं तत्पुरुषाय महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा पुरुषं व्यधुकदिव्यकल्पयन् मुखं किमस्य को भावो कावो रूपादावुच्यते ओं तत्पुरुषाय महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् भावो राजन्यकृतः पुरो ददस्येद्वगज्जाङ्गं रुद्रोऽजायत ओं तत्पुरुषाय महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा चंद्रमानसोजा सूर्यो जायत इंद्रच्च प्राणद्वाय जायत ओं तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा नाभ्या श्रेष्ठोज्जौ समवर्तत द्यां भूमिं दिशस्वत्रां ततां लोकां कल्पयन् ओं तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा अहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं सर्वाणि रूपाणि विचित्य धीरा नामानि कृत्वा वेदास्ते ओं तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं दादा पुरस्ता जमदाजहार चक्र प्रविद्वान् परितस्यमेवं विद्वानामृते भवति नान्यबन्धाय विद्यते नाय ओं तत्पुरुषात् महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा तेन यज्ञमयजन्त देवा तानि धर्माणि प्रथमान्यासं अनाहं महिमानं च सन्ति यत्र पूर्वे साध्याय सन्ति देवा ओं तत्पुरुषात् महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा यस्सम्भूता पृथ्वीरसाच्च विश्वकर्मण संवर्ततात् सविष्टा विसद्रूपमे तत्पुरुषस्य विश्वमाजानमाग्रे ओं तत्पुरुषात् महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा अहमेदं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमेवं विद्वानामृते भवति नान्यबन्धाय विद्यते नाय ओं तत्पुरुषात् महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा प्रजापतिश्चरतिगर्भ्यन्तजाय भानो बहुधा विजायते धीरा परिजानन्ति योनिं मरीचिनां पदमिच्छन्ति वेदसः ओं तत्पुरुषात् महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा यो देवेभ्यो आदपति यो देवानां पुरोहिता यो देवेभ्यो नमो ऋचाय ब्राह्मणे ओं तत्पुरुषाय महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ब्राह्मण जनयन्त देवाग्रे तदपूर्वं वै ब्राह्मणो विद्यातस्य देवासन् वदे ओं तत्पुरुषाय महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा वीक्षते लक्ष्मीश्च पत्रहो रात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् ओं तत्पुरुषाय महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा मनीषाणं मनीषाणं सर्वं मनीषाणं सत्यं योरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये ओं तत्पुरुषाय महादेवा तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं तत्पुरुषाय महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओं तत्पुरुषाय महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम ओम आयातु वरदा देवी अक्षर ब्रह्म सवितुः ओम गायत्री देवता ओम श्री गायत्री देवतायै नमः ध्यानदेवतायै नमः वरदा देवी अक्षरं ब्रह्म सवितुः कामित्रः देवता गायत्री आवाहयं सावित्री आवाहयं सरस्वती आवाहयं सावित्री विश्वामित्रः चंद्र गायत्री देवता तत्सवितुर्वरेण्यं इति बीजं धियो यो न प्रचोदयात् शक्तिः गोदेवस्य धीमहि इति कीलकं प्रसादसिद्ध्यर्थे भूमे विनियोगः ओं तत्सवितुरं ब्रह्मात्मयं वरेण्यात्मने तद्धिनिभ्यां ओ देवस्य रुद्रात्मने मध्यमाभ्यां धीमहि ईश्वरात्मने अनामिकाभ्यां यो सदा शिवात्मने कनिष्ठिकाभ्यां प्रचोदयात् परमात्मने तलकरपुष्टाभ्यां नमः तत्सवितुर्वरेण्यं ब्रह्मात्मने हृदयाय नमः आत्मने सरसे स्वाभर्गो देवस्य रुद्रात्मशिखाय वरदात्मने कवचाय हुम यो सदा शिवात्मने नेत्रत्रयान् प्रचोदयात् परमात्मयस्त्राय पठो मुक्ता विद्रुमहेम नीलधवलाचाये श्रीरत्नकृष्णदत्वार्थवर्णात्मिका गायत्री आवाहयां शुभ्रं कपालं गदां चङ्कचक्रमदारविन्दलं तस्मै अन्तिम् ओं श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा ओं श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा ओं श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा ओं श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी
महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। ओम श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। ओम श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। ओम श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। तामाजातवेदो लक्ष्मीमनुपगामि यस्यां हिरण्यं वन्देयं गामस्तु पुरुषाम। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। ॐ यद्वे ॐ तामाजातवेदो लक्ष्मीमनुपगामि यस्यां हिरण्यं वन्देयं गामस्तु पुरुषाम। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। च पूर्वारतमध्यास्तिनाथ प्रबोधिनीं श्रीं देवीमुपह्वैर्मादेवसतां। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। कान्तोस्मितामिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्तीं दुःखयन्तीं पद्मस्थितां पद्मवर्णां तां योपह्वये। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। चन्द्रां प्रभासं यस्वा ज्वलन्तीं श्रियं लोके दुष्टमुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये। क्षीणश्यतामिरणे आदित्यवर्णे तमसो जिवादि शोतबिल्वः च बलानि तपसा यान्तु बाह्यलक्ष्मीम्। ॐ श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। ॐ चन्द्रां प्रभासं यस्वा ज्वलन्तीं श्रियं लोके दुष्टमुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। आदित्यवर्णे तमसो जजाति मुक्षोतबिल्वः च बलानि तपसा यान्तु बाह्यलक्ष्मीम्। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। वै तुमां देवी सकीर्तिमणिनाशः अदोर्भूतो राष्ट्रस्मिन् मृद्युं ददतु मे। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। क्षिपासां ज्येष्ठलक्ष्मीनाशयाम्यं ऊतिं सर्वान् वन्देयं गृहात्। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। द्वन्द्वारां दुरादष्टां नित्यपुष्टाङ्करीष्णीं श्रीं सर्वभूतानां तां योपह्वये श्रियं। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। रसः कामकोटिं वाच सत्यमहि सोनां रूपमन्यश्रीयशः। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। दमेन प्रजा भूतामय संभव कर्दम श्रियं वासमे कुले मातरं पद्ममालिनी। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। अपचिक्लञ्जिक्ले शोसमे गृहे देवीं मातरं श्रियं वासमे कुले। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मम। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। आर्द्रां यक्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं पुर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। तामावाजातवेदो लक्ष्मीमनुपगामि यस्यां हिरण्यं प्रबोधं गामास्य वन्देयं पुरुषामहम्। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। तस्वचिप्रियतो धूत्वा पञ्चदशं च श्रीकामसतं जपेत्। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। अन्धचिक्लेषु विस्तृतः सन्तु देवभ्रस्य विद्धो देवदेवता। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। पद्मासने पद्मोरो पद्माक्षी पद्मसम्भवे त्वां येन सौख्यं लभाम्यहम्। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। स्वदायी गोदायी धनदायी महाधनमे सदां देवी सर्वकामार्थसिद्धये। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। पुत्रपौत्रधनं धान्यमस्विनतां वन्द्यायुष्मन्तं करोति मां। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। धनमग्निर्धनं वायुधनं सूर्योधनं इन्द्रो धनमस्नुते धनमस्नुते। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। चन्द्रां प्रभाजम् ॐ चन्द्रां लक्ष्मीचान्यं सूर्यां चन्द्रां सूर्याग्निवर्णां श्रीमहालक्ष्मीमुपास्महे। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। वैनतेयवा पिब सोमामुद्राः सोमिनो धनमस्मे माह्यं ददतु मे। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। क्रोधो न मात्सर्यं न लोभो सोमति वन्दिकृतपुण्यानां मुक्तानां श्रीयुक्तं जपेत्। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। सन्तु देव्राशिवभृद्युः सोमन्ति सर्वबीजां। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा। पद्मप्रिये पद्मये पद्मदलायदाक्षे शिवप्रिये विष्णुमनोकूले सुत्वादिसन्निधत्वाः। श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा।
पद्मासनस्तविपुलकटितपद्मपत्राय वीरवर्तनामा शुभ्रं गजेन्द्रैकचितयेमकुम्भै नित्यपद्मासनवसतु सर्वम् ॐ ह्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा क्लीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गदामेश्वरी ते भूतसमस्तदेवनितां लोकगदीपाङ्कुरा श्रीमन्मन्कटाक्षरद्वैवं ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां मां त्रैलोक्यगुरुं सरजया वन्दे मुकुन्दप्रियां श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा जलक्ष्मी मोक्षलक्ष्मी वरलक्ष्मी श्रीलक्ष्मी प्रसन्न मम सर्वदा ह्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा शाङ्कुशौ भाषिमुद्राङ्करे कार्कघोषिं प्रतिभां त्रिनेत्रं भजे हमम्बां जगदीश्वरी ह्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा प्रमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधि नेत्रेम्बिके देवी नारायण नमोस्ते ह्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा सरजनिलये सरोजहस्ते धवलतां अलमशो भगवती हरिवल्लभे मनोज्ञेति पुनःपदे ह्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा विष्णुपत्नीं क्षमादेवीं माधवीं माधवप्रियां विष्णुदैवे सामच्युतां वल्लभां ह्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी च धीमहि नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा स्वाहा श्रियं देवी श्रियं देवता अश्रियादे अमृतत्वाय भजन्ति स्वस्ति स्वस्तिः ओम श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा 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 विश्वेश्वरी स्वाहा स्वाहा जगद्धात्रे स्वाहा स्वाहा स्थितिसंहारिण्ये स्वाहा स्वाहा निद्रायै स्वाहा स्वाहा भगवत्ये स्वाहा स्वाहा अतुल्यायै स्वाहा स्वाहा स्वदायै स्वाहा स्वाहा सुदायै स्वाहा स्वाहा षट्कारायै स्वाहा स्वाहा परात्मिकायै स्वाहा स्वाहा उदायै स्वाहा स्वाहा अक्षरायै स्वाहा स्वाहा नित्यायै स्वाहा स्वाहा विरामात्रात्मिकायै स्वाहा स्वाहा दमात्रस्थितायै स्वाहा स्वाहा विश्वतोनुच्चर्यायै स्वाहा स्वाहा संध्यायै स्वाहा स्वाहा सावित्र्ये स्वाहा स्वाहा जनन्ये स्वाहा स्वाहा वराहायै स्वाहा स्वाहा विश्वदारिण्ये स्वाहा स्वाहा विश्वसृष्टे स्वाहा स्वाहा विश्वपालयित्रे स्वाहा स्वाहा विश्वहन्त्रे स्वाहा स्वाहा सृष्टिरूपायै स्वाहा स्वाहा स्थितिरूपायै स्वाहा स्वाहा अमृतिरूपायै स्वाहा स्वाहा जगन्मात्रे स्वाहा स्वाहा महाविद्यायै स्वाहा स्वाहा महामायायै स्वाहा स्वाहा महामेधायै स्वाहा स्वाहा महाश्रुत्यै स्वाहा स्वाहा महामोहायै स्वाहा स्वाहा महादेव्यै स्वाहा स्वाहा महेश्वर्यै स्वाहा स्वाहा सर्वप्रकृत्यै स्वाहा स्वाहा गुणत्रयविवर्जितायै स्वाहा स्वाहा कालरात्रे स्वाहा स्वाहा महारात्रे स्वाहा स्वाहा मोहरात्रे स्वाहा स्वाहा गुणायै स्वाहा स्वाहा श्रियै स्वाहा स्वाहा ईश्वर्यै स्वाहा स्वाहा क्रियै स्वाहा स्वाहा बुद्ध्यै स्वाहा स्वाहा बोधलक्षणायै स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा पुष्ट्ये स्वाहा स्वाहा कृष्णायै स्वाहा स्वाहा क्षान्त्ये स्वाहा स्वाहा क्षान्त्ये स्वाहा स्वाहा खड्गिन्ये स्वाहा स्वाहा शूलिन्ये स्वाहा स्वाहा वराये स्वाहा स्वाहा गदिन्ये स्वाहा स्वाहा शिक्रिन्ये स्वाहा स्वाहा शङ्किन्ये स्वाहा स्वाहा वाणिन्ये स्वाहा स्वाहा भुषुण्ये स्वाहा स्वाहा परमयदाये स्वाहा स्वाहा ओम सौम्याये स्वाहा स्वाहा सौम्यतराये स्वाहा स्वाहा
सर्वदेव शरीरजाय स्वाहा स्वाहा शम्भुतेज मुख्ये स्वाहा स्वाहा सौम्यतेज चैतन्ये स्वाहा स्वाहा विष्णुवाहवे स्वाहा स्वाहा नमस्तूयमानाय स्वाहा स्वाहा चंद्रमानाय स्वाहा स्वाहा आरुजंगे स्वाहा स्वाहा बोधिदंभाये स्वाहा स्वाहा ब्रह्मतेज पदांगुल्ये स्वाहा स्वाहा तदेज पदांगुल्ये स्वाहा स्वाहा सुदेव परांगुल्ये स्वाहा स्वाहा ओमार्यनासिकाये स्वाहा स्वाहा राजदंताये स्वाहा स्वाहा पावदेवश्रवणाये स्वाहा स्वाहा आदिभ्रुवे स्वाहा स्वाहा नीलतेजश्रवणाये स्वाहा स्वाहा समस्त तेजोराशि समुद्भवाये स्वाहा स्वाहा उमाये स्वाहा स्वाहा व्याप्तपदसहस्राये स्वाहा स्वाहा अदाक्रांत नभुवे स्वाहा स्वाहा किरीटोल्लभरदाये स्वाहा स्वाहा शोभिता चेतालाये स्वाहा स्वाहा व्याप्तपदसहस्राये स्वाहा स्वाहा नस्तूयमानाये स्वाहा स्वाहा स्तूयमानाये स्वाहा स्वाहा जगन्मात्रे स्वाहा स्वाहा अरुणलोचनाये स्वाहा स्वाहा महिषासुरन्ते स्वाहा स्वाहा निषेधदेव गणशक्तिये स्वाहा स्वाहा ओम अखिल पूजिताये स्वाहा स्वाहा अंबिकाये स्वाहा स्वाहा इंडिकाये स्वाहा स्वाहा कुदराम भुवनेश्वरी स्वाहा स्वाहा अदाकांत मुवे स्वाहा स्वाहा हृदयाय हृदये स्वाहा स्वाहा दासिद्धाये स्वाहा स्वाहा प्रभावलज्जाये स्वाहा स्वाहा चिंत्याये स्वाहा स्वाहा वीर्याये स्वाहा स्वाहा सकारिण्ये स्वाहा स्वाहा अमृतवर्णाये स्वाहा स्वाहा समस्त जगतां वेतवे स्वाहा स्वाहा गुणाये स्वाहा स्वाहा दोषज्ञाताये स्वाहा स्वाहा हरिहरापराश्रयाये स्वाहा स्वाहा सर्वाश्रयाये स्वाहा स्वाहा व्याकृते स्वाहा स्वाहा नवप्रकृते स्वाहा स्वाहा आध्याये स्वाहा स्वाहा विहेतवे स्वाहा स्वाहा चिंत्य महाव्रताये स्वाहा स्वाहा विद्याये स्वाहा स्वाहा भगवते स्वाहा स्वाहा महादेवाये स्वाहा स्वाहा शब्दात्मिकाये स्वाहा स्वाहा शुद्धाये स्वाहा स्वाहा हे स्वाहा स्वाहा आर्ताये स्वाहा स्वाहा परमार्थे स्वाहा स्वाहा मेधाये स्वाहा स्वाहा विद्रशाससाराये स्वाहा स्वाहा दुर्गाये स्वाहा स्वाहा भवसागरे स्वाहा स्वाहा संगाये स्वाहा स्वाहा ऐश्वर्याये स्वाहा स्वाहा शवार्कृतवासाये स्वाहा स्वाहा गौर्ये स्वाहा स्वाहा हिमौलिकृतप्रतिष्ठाये स्वाहा स्वाहा चेतबीजातिन्ये स्वाहा स्वाहा दारिद्र्य दुःख भयहारिण्ये स्वाहा स्वाहा रोपकारणाये स्वाहा स्वाहा चित्ताये स्वाहा स्वाहा प्रसंग समुस्तुताये स्वाहा स्वाहा शिवानंद कुसुमाचिताये स्वाहा स्वाहा सुदोपिताये स्वाहा स्वाहा जगद्धात्रे स्वाहा स्वाहा धातमुख्ये स्वाहा स्वाहा जगत्रेशिन्ये स्वाहा स्वाहा मुखानामुपकारिण्ये स्वाहा स्वाहा महादेवाये स्वाहा स्वाहा शब्दात्मिकाये स्वाहा स्वाहा लज्जाये स्वाहा स्वाहा शिवाये स्वाहा स्वाहा प्रकृते स्वाहा स्वाहा भद्राये स्वाहा स्वाहा रौद्राये स्वाहा स्वाहा नित्याये स्वाहा स्वाहा दात्रे स्वाहा स्वाहा ज्योत्स्नाये स्वाहा स्वाहा रूपिण्ये स्वाहा स्वाहा दाये स्वाहा स्वाहा ज्ञान्ये स्वाहा स्वाहा अनदा वृद्धे स्वाहा स्वाहा सिद्धे स्वाहा स्वाहा उर्माये स्वाहा स्वाहा नैऋत्ये स्वाहा स्वाहा ओम लक्ष्मी स्वाहा स्वाहा कल्याण्ये स्वाहा स्वाहा ओम दुर्गाये स्वाहा स्वाहा पाराये स्वाहा स्वाहा हराये स्वाहा स्वाहा सर्वकारिण्ये स्वाहा स्वाहा अत्याये स्वाहा स्वाहा कृष्णाये स्वाहा स्वाहा ओम्राये स्वाहा स्वाहा अतिरौद्राये स्वाहा स्वाहा जगत्प्रतिष्ठाये स्वाहा स्वाहा ओम देव्ये स्वाहा स्वाहा प्रबोध विष्णुमाया सविताये स्वाहा स्वाहा प्रभोधे चेतना विधानाय स्वाहा स्वाहा स्वबोधे बुद्धिरूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा स्वबोधे निद्रारूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा स्वबोधे क्षुधारूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा स्वबोधे छायारूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा स्वबोधे शक्तिरूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा स्वबोधे तृष्णारूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा स्वबोधे कान्तिरूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा सर्वबोधे जातिरूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा स्वबोधे लक्ष्मीरूप लज्जारूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा प्रभूतेषु रूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा भूतेषु श्रद्धारूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा स्वबोधे कान्तिरूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा स्वबोधे लक्ष्मीरूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा स्वबोधे मूर्तिरूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा
स्वभूते श्रुतिरूपेण संस्थितायै स्वाहा स्वाहा स्वभूते छायारूपेण संस्थितायै स्वाहा स्वाहा स्वभूते तृष्णारूपेण संस्थितायै स्वाहा स्वाहा स्वभूते मातृरूपेण संस्थितायै स्वाहा स्वाहा सर्वभूते भ्रान्तिरूपेण संस्थितायै स्वाहा स्वाहा ज्ञानवधिष्ठात्रे स्वाहा स्वाहा उदय शब्दव्याप्तायै स्वाहा स्वाहा रूपायै स्वाहा स्वाहा वहेत्वे स्वाहा स्वाहा कुशिके स्वाहा स्वाहा कालिकायै स्वाहा स्वाहा भगवते स्वाहा स्वाहा भद्रायै स्वाहा स्वाहा कारभस्मीकृतधूम्रलोचनायै स्वाहा स्वाहा काल्ये स्वाहा स्वाहा कालवदनायै स्वाहा स्वाहा वासिन्ये स्वाहा स्वाहा जगद्वदनायै स्वाहा स्वाहा मालविभूषणायै स्वाहा स्वाहा व्याप्तचर्मभराय स्वाहा स्वाहा मांसादिभैरवाय स्वाहा स्वाहा विस्तारवदनाय स्वाहा स्वाहा विभाननभीषणाय स्वाहा स्वाहा तनयनाय स्वाहा स्वाहा ओम रक्तनयनाय स्वाहा स्वाहा दुर्गाय स्वाहा स्वाहा चामुण्डाय स्वाहा स्वाहा शिवदूते स्वाहा स्वाहा तबीजनिहन्त्रे स्वाहा स्वाहा शुम्भशुम्भहन्त्रे स्वाहा स्वाहा कात्यायन्ये स्वाहा स्वाहा तन्नहराय स्वाहा स्वाहा जगन्मात्रे स्वाहा स्वाहा ईश्वरे स्वाहा स्वाहा चराचरेश्वरे स्वाहा स्वाहा गदाधारभूताय स्वाहा स्वाहा महीपरोपस्थिताय स्वाहा स्वाहा पांगस्वरूपस्थिताय स्वाहा स्वाहा अंगवीर्याय स्वाहा स्वाहा वैष्णवी शक्तिये स्वाहा स्वाहा नंदवीर्याय स्वाहा स्वाहा बीजाय स्वाहा स्वाहा रममायाय स्वाहा स्वाहा मुक्तिमुक्तिप्रदायिन्ये स्वाहा स्वाहा गोपवर्गदाय स्वाहा स्वाहा कलाष्ट्राट्यरूपाय स्वाहा स्वाहा हरिनामाय स्वाहा स्वाहा सर्वशक्तिधराय स्वाहा स्वाहा स्वमंगलाय स्वाहा स्वाहा शिवाय स्वाहा स्वाहा सर्वार्थसाधकाय स्वाहा स्वाहा हिरण्ये स्वाहा स्वाहा त्र्यंबकाय स्वाहा स्वाहा देवी स्वाहा स्वाहा स्थिति विनाशानं युक्तिभूताय स्वाहा स्वाहा नादनाय स्वाहा स्वाहा आश्रयाय स्वाहा स्वाहा गुणमये स्वाहा स्वाहा शरणागतधीरान्तपरित्राणपरायणे स्वाहा स्वाहा सर्वार्थहराय स्वाहा स्वाहा हंसयुक्त विमानस्थाय स्वाहा स्वाहा चतुर्कमण्डले स्वाहा स्वाहा कुबेरनाशिकाय स्वाहा स्वाहा ब्रह्मणे स्वाहा स्वाहा सूर्यचन्द्रधराय स्वाहा स्वाहा वृषभाय स्वाहा स्वाहा वलयाय स्वाहा स्वाहा हेश्वरे स्वाहा स्वाहा मयूरभूताय स्वाहा स्वाहा शक्तिधराय स्वाहा स्वाहा नगाय स्वाहा स्वाहा ओमारिरूपसंस्थानाय स्वाहा स्वाहा सिंहचक्रचारङ्गपरमायुधाय स्वाहा स्वाहा रोपरिस्थिताय स्वाहा स्वाहा विष्णवे रूपाय स्वाहा स्वाहा रौद्रमहाचक्राय स्वाहा स्वाहा वसुंदराय स्वाहा स्वाहा आहरूपिण्ये स्वाहा स्वाहा साक्षिप्रदक्तित्रहन्त्रे स्वाहा स्वाहा त्रैलोक्यरहिताय स्वाहा स्वाहा नरसिंहे स्वाहा स्वाहा किरीटिन्ये स्वाहा स्वाहा वज्राय स्वाहा स्वाहा सहस्रनयनोज्ज्वलाय स्वाहा स्वाहा प्रप्राणहराय स्वाहा स्वाहा योपरिस्थिताय स्वाहा स्वाहा ऐन्द्राय स्वाहा स्वाहा वधूतिस्वरूपाय स्वाहा स्वाहा दैत्यमहाबलाय स्वाहा स्वाहा वराय स्वाहा स्वाहा रावाय स्वाहा स्वाहा राजवदनाय स्वाहा स्वाहा रोमालविभूषणाय स्वाहा स्वाहा चामुण्डाय स्वाहा स्वाहा महामण्डुकाय स्वाहा स्वाहा मेधाय स्वाहा स्वाहा सरस्वत्यै स्वाहा स्वाहा राहाय स्वाहा स्वाहा उम्याय स्वाहा स्वाहा भद्राय स्वाहा स्वाहा तामसे स्वाहा स्वाहा रूपाय स्वाहा स्वाहा गदाधाराय स्वाहा स्वाहा सर्वशक्तिधराय स्वाहा स्वाहा अनगाय स्वाहा स्वाहा गादेवी स्वाहा स्वाहा भद्रकाले स्वाहा स्वाहा द्विजाय स्वाहा स्वाहा चिदंतिकाय स्वाहा स्वाहा ओम चताक्षे स्वाहा स्वाहा शाकंभरे स्वाहा स्वाहा इमाये स्वाहा स्वाहा रामरे स्वाहा स्वाहा प्रराज्यप्रदायिन्ये स्वाहा स्वाहा मादिज्ञानदायिन्ये स्वाहा स्वाहा लक्ष्मी स्वाहा स्वाहा दिप्रदाये स्वाहा स्वाहा नमसुवदात्रे स्वाहा स्वाहा महाकाल्ये स्वाहा स्वाहा महासरस्वत्ये स्वाहा स्वाहा महालक्ष्मी स्वाहा स्वाहा महाकाली महालक्ष्मी महासरस्वती रूपिणे स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा ओम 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 श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी
महालक्ष्मी स्वाहा स्वाहा आधारशक्ति स्वाहा स्वाहा मूलप्रकृत्यै स्वाहा स्वाहा कालाग्निरुद्रायै स्वाहा स्वाहा महामण्डुकायै स्वाहा स्वाहा कूर्मायै स्वाहा स्वाहा वराहायै स्वाहा स्वाहा अनन्तायै स्वाहा स्वाहा भूम्यायै स्वाहा स्वाहा अमृतवर्णायै स्वाहा स्वाहा दीपायै स्वाहा स्वाहा हेमगिरिये स्वाहा स्वाहा नन्दनोद्यानाय स्वाहा स्वाहा भूम्याय स्वाहा स्वाहा धनमण्डपाय स्वाहा स्वाहा कल्पतरवे स्वाहा स्वाहा सिंहासनाय स्वाहा स्वाहा धर्माय स्वाहा स्वाहा ज्ञानाय स्वाहा स्वाहा वैराग्याय स्वाहा स्वाहा ऐश्वर्याय स्वाहा स्वाहा धर्माय स्वाहा स्वाहा ज्ञानाय स्वाहा स्वाहा वैराग्याय स्वाहा स्वाहा अनैश्वर्याय स्वाहा स्वाहा ब्रह्मणे स्वाहा स्वाहा अनंताय स्वाहा स्वाहा वास्तुपुरुषाय स्वाहा स्वाहा संसत्वाय स्वाहा स्वाहा रम रजसे स्वाहा स्वाहा तम तमसे स्वाहा स्वाहा हम मायाये स्वाहा स्वाहा विम विद्याये स्वाहा स्वाहा ज्ञानपीठेश्वर सहित उद्यानपीठेश्वरे स्वाहा स्वाहा मातृपीठ सहित मातृपीठेश्वरे स्वाहा स्वाहा कलंदराये स्वाहा स्वाहा कागिरिये स्वाहा स्वाहा पूर्णगिरिये स्वाहा स्वाहा संहारगिरिये स्वाहा स्वाहा लापुराये स्वाहा स्वाहा अमरूपाये स्वाहा स्वाहा हम क्षेत्रपालकाय स्वाहा स्वाहा हम पादुकाभ्याय स्वाहा स्वाहा हम बडुकेभ्याय स्वाहा स्वाहा हम जयाय स्वाहा स्वाहा हम विद्याये स्वाहा स्वाहा हम जयन्ते स्वाहा स्वाहा पराजिताय स्वाहा स्वाहा हम कवेतालाय स्वाहा स्वाहा वेदवाहन वेदालाय स्वाहा स्वाहा अलमुख वेदालाय स्वाहा स्वाहा सुम्राक्ष वेदालाय स्वाहा स्वाहा दाय स्वाहा स्वाहा आलाय स्वाहा स्वाहा अतेभ्याय स्वाहा स्वाहा केशरेभ्याय स्वाहा स्वाहा कन्निकाय स्वाहा स्वाहा सूर्यमंडलाय स्वाहा स्वाहा सोममंडलाय स्वाहा स्वाहा अग्निमंडलाय स्वाहा स्वाहा आत्मने स्वाहा स्वाहा अंतरात्मने स्वाहा स्वाहा परमात्मने स्वाहा स्वाहा ज्ञानात्मने स्वाहा स्वाहा श्रीं सर्वशक्ति कमलासनाय स्वाहा स्वाहा सर्वात्म संसर्ग योग पीठात्मने स्वाहा स्वाहा ऐं महाकाली विच्चे स्वाहा स्वाहा श्रीं महासरस्वती विच्चे स्वाहा स्वाहा श्रीं महासरस्वती विच्चे स्वाहा स्वाहा श्रीं महेशाय स्वाहा स्वाहा श्रीं सिंहाय स्वाहा स्वाहा ओंकाराय स्वाहा स्वाहा श्रीं मृत्युवे स्वाहा स्वाहा ऐं रुद्राय स्वाहा स्वाहा ऐं गौरिये स्वाहा स्वाहा श्रीं विष्णवे स्वाहा स्वाहा श्रीं महालक्ष्मी स्वाहा स्वाहा ऐं ब्रह्मणे स्वाहा स्वाहा ऐं सरस्वत्यै स्वाहा स्वाहा हृदयाय स्वाहा स्वाहा ऐं शिरसे स्वाहा स्वाहा ऐं शिखाय औषधु स्वाहा स्वाहा ऐं कवचाय हुं स्वाहा स्वाहा ऐं रवो नेत्रत्रयाय औषधु स्वाहा स्वाहा ऐं अस्त्राय पटु स्वाहा स्वाहा गुरुभ्याय स्वाहा स्वाहा परमगुरुभ्याय स्वाहा स्वाहा परमेष्ठगुरुभ्याय स्वाहा स्वाहा हरये स्वाहा स्वाहा हराय स्वाहा स्वाहा गणेशाय स्वाहा स्वाहा दजाय स्वाहा स्वाहा तदंतिकाय स्वाहा स्वाहा अगंबराय स्वाहा स्वाहा गाये स्वाहा स्वाहा इमाये स्वाहा स्वाहा ब्रह्मणे स्वाहा स्वाहा माहेश्वर्ये स्वाहा स्वाहा गौरिये स्वाहा स्वाहा वैष्णवे स्वाहा स्वाहा वाराहे स्वाहा स्वाहा इंद्राण्ये स्वाहा स्वाहा नारसिंहे स्वाहा स्वाहा चामुंडाये स्वाहा स्वाहा अजितांग भैरवाय स्वाहा स्वाहा गुरुभैरवाय स्वाहा स्वाहा चंडभैरवाय स्वाहा स्वाहा ओं घोरभैरवाय स्वाहा स्वाहा उन्मत्तभैरवाय स्वाहा स्वाहा ओं कपालभैरवाय स्वाहा स्वाहा तं भीषणभैरवाय स्वाहा स्वाहा तं समूहभैरवाय स्वाहा स्वाहा तं इंद्राय स्वाहा स्वाहा तं अग्निये स्वाहा स्वाहा ओं मायाय स्वाहा स्वाहा ओं निवृत्ते स्वाहा स्वाहा पूर्णाय स्वाहा स्वाहा वायुवे स्वाहा स्वाहा तं सोमाय स्वाहा स्वाहा तं ईशान्याय स्वाहा स्वाहा ओं वज्राय स्वाहा स्वाहा शक्तिये स्वाहा स्वाहा ओं दंडाय स्वाहा स्वाहा ओं खड्गाय स्वाहा स्वाहा ओं पाशाय स्वाहा स्वाहा ओं अंकुशाय स्वाहा स्वाहा ओं गदिन्ये स्वाहा स्वाहा त्रिशूलाय स्वाहा स्वाहा विष्णुमायाय स्वाहा स्वाहा चम चेतनाय स्वाहा स्वाहा ओं बुद्धिये स्वाहा स्वाहा चम निद्राय स्वाहा स्वाहा चम सुधाय स्वाहा स्वाहा चम जायाय स्वाहा स्वाहा चम शक्तिये स्वाहा स्वाहा चम तृष्णाय स्वाहा स्वाहा क्षां शांतिये स्वाहा स्वाहा चम जातिये स्वाहा स्वाहा लम लज्जाये स्वाहा स्वाहा कम कांतिये स्वाहा स्वाहा चम श्रद्धाये स्वाहा स्वाहा कम कांतिये स्वाहा स्वाहा लम लक्ष्मी स्वाहा स्वाहा
नृत्ये स्वाहा स्वाहा नृत्ये स्वाहा स्वाहा नृत्ये स्वाहा स्वाहा तम दयाये स्वाहा स्वाहा ओम पुष्टिये स्वाहा स्वाहा ओम पुष्टिये स्वाहा स्वाहा मम मात्रे स्वाहा स्वाहा परम रात्रे स्वाहा स्वाहा चिम चित्ताये स्वाहा स्वाहा ओम चिम चित्ताये स्वाहा स्वाहा ओम चिम चित्ताये स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा क्लीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा क्लीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्र मृत्योर्मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय शत्रु नाशे नाशे ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीदाय सर्वदिक्षोभनहराय ओम पट्टुब्रह्मणे परंज्योत्ये स्वाहा स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने पर कर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्र संहर संहर मृत्योर्मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय शत्रु नाशे नाशे ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीदाय स्वदिक्षोभनहराय ओम पट्टुपरब्रह्मणे स्वाहा स्वाहा दर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने पर कर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्र संहर संहर मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय शत्रु नाशे नाशे ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीदाय प्रतिक्षोभनहराय ओम पट्टुपरब्रह्मणे स्वाहा स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने पर कर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्र संहर संहर मृत्योर्मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय शत्रु नाशे नाशे ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ति ज्वालापरीदाय प्रदिक्षोभनहराय ओम पट्टुपरब्रह्मणे स्वाहा स्वाहा दर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं सर्वसम्मोहिनी महालक्ष्मी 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 स्वाहा स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेयमामृतात् स्वाहा स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेयमामृतात् स्वाहा स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेयमामृतात् स्वाहा स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेयमामृतात् स्वाहा स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेयमामृतात् स्वाहा स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेयमामृतात् स्वाहा स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेयमामृतात् स्वाहा स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेयमामृतात् स्वाहा स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेयमामृतात् स्वाहा स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेयमामृतात् स्वाहा स्वाहा
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवन्दनान्मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवन्दनान्मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवन्दनान्मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा ओम ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि नो दुर्गे प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम ओम शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा शिवदूते स्वरूपेण तदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणे नमोस्तुते स्वाहा स्वाहा ओम यो नः प्रचोदयात्
ఓం భూర్భువస్వరం తత్సవితుర్వరేణ్యం ఓం భూర్భువస్వరం తత్సవితుర్వరేణ్యం దేవస్య ధనిగడ ఇదేది ఇది ఇదే ఓం భూర్భువస్వరం తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య కడ్డిలిట్టి ఓం భూర్భువస్వరం తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో న ప్రచోదయాత్ ఓం భూర్భువస్వాత్ దేవస్య ధీమహి ధియో యో న ప్రచోదయాత్ ఓం భూర్భువస్వరం తత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య యో న ప్రచోదయాత్ ఓం లం ప్రజాత్మికాయ నమః గంధం సమర్పయామి ఆకాశతత్వాత్మికాయ నమః పుష్పం సమర్పయామి వాయుతత్వాత్మికాయ నమః ధూపం సమర్పయామి దీపం దర్శయామి ఓం అమృతత్వాత్మికాయ అమృతనైవేద్యం సమర్పయామి ఓం భూర్భువస్వః సవితుర్వరేణ్యం సామ్రాజ్యం భోజ్యం స్వరాజ్యం భవిష్యత్ మంగళమాంగళ్యే సర్వార్థసాధికే శరణ్యే త్రయంబకే దేవి నారాయణ భవేత్నాయశక్తి పరంజగదీశ్వరి మంగళం శరణ్యే త్రయంబకే దేవి నారాయణ భవేత్నాయశక్తి పరంజగదీశ్వరి మంగళం ఘోరేభ్యో ఘోరేభ్యో ఘోరఘోరఘరేభ్యో సర్వేభ్యో రుద్రరూపేభ్య కర్పూర నీరాజనం దర్శయామి ఓం ప్రాణాయ స్వాహ అపానాయ స్వం వ్యానాయ స్వం ఉదానాయ స్వం సమానాయ స్వాహ ఓం మధ్యే మధ్యే పానీయం స్వయామి ఓం మానాయ స్వాహ అపానాయ స్వం వ్యానాయ స్వం ఉదానాయ సమానాయ స్వాహ పరబ్రహ్మణే స్వాహ ఓం మహానైవేద్యం సమర్పయామి ఓం మహానైవేద్యం సమర్పయామి ఓం మధ్య మధ్య పానీయం సమర్పయామి రాపోషం సమర్పయామి హస్తప్రక్షాళం పాదప్రక్షాళం సమర్పయామి వర్ణకమలం సమర్పయామి భోగీఫలసమాయుక్తం కర్పూరతోన్నం దక్షిణతాంబూలనివేదనం సమర్పయామి మహానీరాజనం దర్శయామి లేండి కొంచెం ఆర్పిస్తాను మంగళం ఆహువాహనం మంగళం పూర్వజ మంగళం సిద్ధి వినాయక సామ్రాజ్యం భోజ్యం స్వరాజ్యం భవిష్యత్ మంగళమాంగళ్యే సర్వార్థసాధికే శరణ్యే త్రయంబకే దేవి నారాయణ భవేతే మంగళం ఘోరేభ్యో ఘోరేభ్యో ఘోరఘోరఘరేభ్యో సర్వేభ్యో రుద్రరూపేభ్య కర్పూర నీరాజయామి వాకిలేసిరా ఆనందకర్పూర నీరాజనం దర్శయామి ఓం మంగళం మహానీరైద ముక్కని ఆలోచన ఓం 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 మంగళం మహానీరాజనం దర్శయామి ఓం గలం మహానీరాజనం దర్శయామి ఓం పూర్ణాత్ పూర్ణముదచ్యతే పూర్ణస్య పూర్ణమాదాయ పూర్ణమేవావశిష్యతే ఓం మహాకాళి మహాలక్ష్మీ సరస్వతి జగదాంబికాయే నమః ఓం సర్వదేవదేవి స్వరూపాయ శ్రీరామకృష్ణ పరబ్రహ్మణే నమః
ओम पूर्णं सर्ववै पूर्णमे स्वाहा महाकाली महालक्ष्मी महासरस्वती गदाम्बिकाय नमः सर्वं पूर्णमे स्वाहा ओम सर्ववै पूर्णमे स्वाहा ओम सर्ववै पूर्णमे स्वाहा वै पूर्णमे स्वाहा ओम यं ब्रह्म वरुणेन्द्र रुद्र मरुता सर्वन्ति सवै वेदै साङ्गप्रदक्रमोपनिषत् गायन्ति यं सामगाः अनावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुसुरासुरगणाः देवाय तस्मै नमः देवाय तस्मै नमः ॐ ॐ ॐ राजाधिराजाय प्रसत्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे मे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणाददात् वेदान्तर्गि वेदाय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ तत्ब्रह्मा ॐ तद्वायु ॐ तदात्मा ॐ तत्सत्यं तत्सर्वं तत्त्वं तत्सर्वं भूतेषु आयामि समत्वं यज्ञस्मरस्कारमिन्द्रस्वं रुद्रस्वं विष्णुस्वं ब्रह्मस्वं प्रजापति त्वं ददापद्योऽस्वं ब्रह्मभूर्भुवः स्वाहा यादवेदसे सुनवाम सोमवराति दहाति वेदः समदुर्गानि विश्वानावेव सिन्धुं दुरिताग्निः अमुद्वर्णां तमसां विरोचिनीं कर्मपदेषु दुष्टां तां देवीं शरणं प्रपद्ये सुकरशतरसे नमः राजाय मुक्रतुण्डाय तन्नो प्रचोदयात् तत्पुरुषाय नमः तन्नो रुद्र प्रचोदयात् कात्यायनाय मयि कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् गुरुदेवाय मे परब्रह्मणे तन्नो गुरु प्रचोदयात् यदोक्तमन्त्रपुष्पं समर्पयामि प्रदक्षिणे अन्यजी यदा शरणमेव शरणं मम मात्कारुण्यभावेन रक्ष रक्ष रमेश्वरी जगन्माता प्रदक्षिणोत्कारं समर्पयामि